ये ददा। भाई, ये मोबाइल तोर दार करे। एकरे सेती लड़की मन ला कोई नहीं सके बात करे बा। संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, आज शेविंग में दाढ़ी वाड़ी सेट करा, आपको कैसे लगा था? अजीब लगत है, पर भी ठीक है, जो भी है। तो लइका ये मन हरे, दिन भर ये मन घाम में घूमत हे, देख लो भाई। तो संगवारी हो, ये देख कैसे छुपत हे, अपन आप ला छुपात हे। अभी 2 बजे हे भाई, अब अतना घाम में घूमत हे मन ना, ये दे। अभी आ गे हे बादल, अउ बादल आ गे हे, तेकर किसान मन के दिमाग खराब हो गए हे। धान ला कैसे सकलत हे, देख सकत हो आप मन। ये कई खतरनाक मौसम आ गे भाई, जल्दी जल्दी सकलत नहीं तो सब धान फिर फिन जाही। अब एक हफ्ता हो गए धान ला सकला सकला सुखात सुखात, और ये बादल हा अपन मन ला नहीं मढ़ात हे, पानी गिरहुच कहात हे। अच्छा। ओकर नाम से एकर मन के हो गए हे हालत खराब। भारी दुख यार, एकर भारी दुख, कल्लई एकर बर। मोला ना बिगर जोर से कल्लई लागथे एकर बर। हाँ, कल्लई देख के। अब कैसे कहा रहा दई? हाँ, वो डांटा देथे त तोला बने लागथे, वो बने भाई है तोर। भाई देख, ये दे बात है, एकरे सेती लड़की मन ना कोई नहीं सके बात करे बा। एकर चेहरा ल देख सकत हो, बेंदरी कतर के दिखत हे बस। अभी पानी गिरने वाला रहिस हे, मतलब मौसम ठक दिस, मौसम फ्रेश हो गए। मौसम फ्रेश हो गया भैया, पहली खराब हो गई से। और एकर खुशी में कपिल आमा लेथे का पापा। हाँ भाई, ये कपिल बर आमा ले चुके हैं और कपिल खुश आवे, ये दे खुश, फुल पार्टी। अब मौसम फ्रेश हो गया ओकर नाम में। अरे मोर भाई शर्मात हो जात है भाई। बाबा के पहली बोहनी सोच ना बाबा तोर। अच्छा, भेलई में बेदर, कौन गांव के हरस गा? भाई देवरी हरे, पड़ोसी गांव जी, हमन पेपर दिलाए जात रहे। अभी तो जाना नहीं हो फिलहाल। नाम से याद है इसकी, मैं भी लाने रहे हूँ अपन खेत के देसी वाला नेचुरल तरीके से पके वाला आमा, तो अभी खाऊँ वाला। तो भाई ये हमारे मिल गए अच्छा से, और अभी आवे तो फिलहाल एला मैं अच्छा से धो के खाऊँ, कैसे लगथे मीठा बताऊँ आप। लगत हे आमा हा, और का बोलूँ भाई, ऐसे चुस्की लेवे ना, बहुत मजा आ जाथे। तो भाई बढ़िया मीठ लागत हे आमा हा, और एक खट्टा रथे कच्चा में ना, ते हा और अच्छा लगथे जब पके के बाद। तो भाई रुख में पके वाला आमा के कुछ बात अलग रथे। का करत जितेन? भाई, ये मोबाइल तोर दार करे। तो संगवारी हो, हमर घर में एक झन साइंटिस्ट पैदा हो गए हे, वो भी कैमरा बनात हे भाई, ठीक है। आईटीआई के बंदा कैमरा बनात हे, बात तो कुछ है भाई। ऐसे जी, ये मोर भाई हरे भाई, आईटीआई करथे और छोटे मोटे काम कर लेथे, लेकिन ये दे मोबाइल के कैमरा भी सुधारत हे, तो बहुत बड़ी बात है, है ना? हो गए सुधार के। देख, एकर मोबाइल के कुछ गति नहीं है ना, ये दिखा दो वाला मोबाइल के कुछ गति नहीं है, अगर क्वालिटी देखो भाई। दिखा, रुको भाई, दिखा, पूरा टूटे हुए। ये खत्म हो गया ना पूरा, ये ग्लास व्लास सब खत्म हो गया, क्वालिटी दिखा ना कैमरा के। ये कैमरा क्वालिटी है भाई, ये सब खत्म हो गया ना, बहुत पुराना हरे, वो भी सेकंड हैंड हरे, ठीक है, लेकिन कैमरा क्वालिटी तगड़ा भाई, कुछ बात है घर में। अभी चालू हो गए हमारे घर में एक जना ब्लॉगर, वो भी बनाते हैं अपन, भाई भी बनाते हैं अपन वीडियो, और ओकरो एक ठन ब्लॉगिंग चैनल है, और मैं भी बनाता हूँ भाई। मैं ला पहली से सपोर्ट करत हूँ कि वीडियो बनाए से करके, कोई दिक्कत नहीं है भाई, कोई कुछ भी बोले, कोई काकरो से मतलब नहीं है। और आज अभी काबर कि भाई अपन की स्थिति सिर्फ अपन ला पता है, जो भी करना है अपन ला करना है, कोई अपन दूसरा आके तोर भविष्य ल बना के नहीं दे सके। तो जो भाई भी मोर भाई बोलिस वो सही बात है, काबर ते ह कमाबे तब ते ह खाबे, कोई दूसर ह तोला पैसा खाए बर कमाए बर नहीं दे। ओकर नाम से भाई दूसर का बोलत हे का बोलही ओकर टेंशन बिल्कुल मत लो यार। ना अभी गेम खेलत हे तो बस मैं जग रहे हैं तो देखिए अब आगे भी का खेलत हे ऐसे करके। तो ये दे गेम थोड़ा ठीक है, लास्ट देख दिखाऊँ, अभी तो स्टार्ट करत हे मन गेम ला, ठीक है। एक झन आँखी बंधाए रही, एकर मन के आँखी, एक झन के आँखी बंधाए रही और एक गोला के अंदर में रही मना। हाँ, तई से एकर ओला लगी, भड़ाक से लगी। कई खतरनाक गेम बना दे। ये लगा एक झन ला भाई। ये लगा भाई एक। ये ददा, कई लगा भाई। संगवारी हो, अभी मैं खेत तरफ जात हूँ भाई, ठीक है। डेली खेत मैं हा बाइक से जात रहे हूँ, लेकिन अभी मोला साइकिल से जाना पड़थे, काबर अभी पेट्रोल हा कमी पड़त है और पेट्रोल तो मिलत नहीं है अभी, ओकर नाम से साइकिल में जात हूँ। तो साइकिल में ही मज़ा आथे भाई घूमे में, ठीक है, का कर सकथन, मजबूरी है भाई। तो संगवारी हो, ये वीडियो ल इहीं तक एंड करथन, मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।